संगवारी हो, आज के व्लॉग में हमन तुमन ला बताबो डौका वर्सेस डौकी, जो कि मैन वर्सेस वुमेन की तरह बनाए गिसे। आज तुमन ला बताबो, तो शुरू करथन हमर माइक ले। यार, हमर माइक के सुने कनेक्टेड है, आओ संगवारी हो, लपटावा। तो बताबो, यह कनेक्टेड है यहाँ से, जहाँ से एला पावर मिलथे। यह मोर बेटा छुनू लाल इन्वर्टर के काम करथे, जिसे मोर माइक ला मोर आवाज़ सुनाथे। चला, अब आगे बढ़बो। संगवारी हो, हमन आगे चीज में बढ़थन, आओ तुमन ला बता दो। अउ हमला प्राप्त होइसे, देखो, हमला मिलिसे, जोन देखा है करिया करिया, राव बतर के है। ए, सेम, ए, सेम, सेम। ओए, सेम, सेम। ते हम दिखा दे उसने, जिसने दिखा दे, तिसने। ए, राव बाकी दिखा दे। चला, संगवारी हो, हमला प्राप्त हो रही, देखा करिया रंग के, जोन भी चीज होइस, अब हमन बढ़थन दूसरी तरफ। चला, आओ। संगवारी हो, हमला एक ठो चीज मिलिसे, आओ तुमन ला बता दो मैं। ये है, अरे, ये तोरे बारी लाग। हव मोर। ए, तोरे कचरी? हव मोर। तो संगवारी हो, ये है करे, टरू गिल संगाय रहिस, का का करत ते जाने। तो संगवारी हो, एकर खासियत देखा, एमे मिलिसे हमला दर्पण, जोन हमर घर में दर्पण नहीं है, दर्पण देख काम ही। छोड़ा, चला, दूसरा तरफ जाथन, तुमन ला बता दो, चला। संगवारी हो, मोला एक ठो चीज मिल चुकिसे, आओ मैं तुमन ला बता दूं। ते संगवारी हो, मोला लाके गुर्रा के बिल लेके आइस। इसे कथा हो? ए, गुर्रा के बिल, गुर्रा के बिल गाइस। गुर्रा के बिल लेके आइस, चल लाके मोला उसे संगवारी हो। मैं भर के देखूं कैसे। ए, छोटे हो जाते मोर बड़का। तो गाइस, ये है गुर्रा के बिल है। देखा, इसने रहते गुर्रा के बिल। चला, और दूसरी तरफ चलते हैं। तो संगवारी हो, इस बिग नरवा एंड नरवा नरवा खेलेंगे एंड फैलाएंगे एंड खाएंगे। चलो, चलते हैं। बाबू का भूख लागत है। तो मेरे लौंडे को भूख लग रहा है, मतलब मेरा लौंडे को भूख लग रहा है, इसके लिए हम कुछ ढूंढेंगे नरवा में। चलिए शुरू करते हैं, बताते हैं। तो संगवारी हो, हमला मिल चुकिसे खाए बर चीज। तो संगवारी हो, आवा, तो मैं बता दूं, कैंडी। ये हरे कैंडी, एला मैं खा के चेक कर लेथों, पहले चेक कर लिया जाए कि यह कइसे तेला। एकर स्वाद कुछ अलग है, अच्छा है, थोड़ा नमकीन है। हमू खा के देखो ना। संगवारी हो, हमन आगे बढ़थन। तो संगवारी हो, संगवारी हो, देखा, एकर हमला लागथे कि सूरा उरा है, तेला देखा संगवारी हो, कैमरामैन उधर दिखाइए। देखो, आप मन देखा कि वहाँ सूरा उरा कुछ जानवर है, तो मोर भूख मारी डौकी है, काकर लइका है, नहीं जानत हो, मोर संग में किंदरत है, रो रहे हैं, हम का करबे। तो हाँ, ये मोर भूख मारी डौकी, तो मन के सूरा के मैं शिकार करहां, और लहसुन डाल के मैं बनाहां, और ये मला खवाहां। तो संगवारी हो, मिलथन एक रच में। संगवारी हो, मैं शिकार करे बर तैयार हूँ, और देखा मोर हथियार, अब मैं ओला मारे चाहूँ। चला, आवा। तो संगवारी हो, एमन तो कछु नइ सके, डौकी पेला मन पीछू में रही, और लइका घलो पीछू में रही। एमन दोनों जी बैठी, हमें शिकार करके लाना, तो हमन बनाई, तो हमन सब्जी खाबो। चलो संगवारी, संगवारी हो, मैं अब जात हूँ सूरा के शिकार करे बर। अब देखथन कड़क भारी सूरा है तेला, चला आओ। कैमरामैन, कैमरामैन, कम, कम, कम। अब देखबो हमन कड़क भारी सूरा है तेला, आओ। तो संगवारी हो, ये वाला मैं सूरा है कहा थे, ये टूरा बुरा में क्या यार, मेरा खाने का मजाक उड़ा है। चलो, देखबो का करत है तेला, आवा देखबो। तो संगवारी हो, बहुत चघौले। तो संगवारी हो, मैं बियर बहुत चघौले। ए, लौड़ा, मैं तो चघौले सकत हूँ। संगवारी, मोर कैमरामैन बहुत चघिया है, वो चेक के जही, देख के ही का होत तेला। तो संगवारी हो, मैं तो चघ सकत हूँ। टूरा मन ओमन के बूता में रहन दा, छोड़ दा, कौन कछु करे। अब संगवारी हो, आप मन से विदा लेके टाइम आ गिसे, तो हमन मिलबो अगले एपिसोड में। चल रे, धक मार की चूड़ी। चला।